नाज़रीन, मदेजी में टाउन कमेटी के चेयरमैन ज़वार नजफ़ अली कुमारियो तरक़ियाती कमनि बाबति मेहरान टीवी के रिपोर्टर सूर्या मीराणी से ख़ुसूसी ॻाल्हि ॿोल कई है। अचो तव्हां खे ॾेखारियूं। नाज़रीन, सही सिंध जियां नवावरने बरपास में पवंदड़ बरसात इंतजामिया जी पतबाकी करे छड़ी है। अध कलाक बरसात पवण सबब शहर की मेन गिटी पानी हेठ अची वई है, जॾहिं त बरसाती पानी घरन में भी दाख़िल थी वियो। जरा इंतजामिया खामोश ऐं हमेशा रवायती सुस्ती के बरकरार रखंदे गायब है। शहर की मेन गिटियूं रोड रस्ता पानी हेठ अची विया आहिनि। जी बिल्कुल, तव्हां ॾिसी रहिया आहियो त शहर नवाब वली मोहम्मद जंहिंजी आबादी लॻभॻि टाउन कमेटी जहिड़ी आहे, पर हितां जा हालात जेके आहिनि बिल्कुलु अणसुधरंदड़ आहिनि। शहर जूं गलियूं गटर ड्रेनेज उहो जंहिं ते 3 करोड़ जी लागत थियल आहे, पर उहो बिल्कुलु नाकारा थी चुको आहे। शहर जूं गलियुनि में पाणी बीठो आहे ऐं शहर जूं नालियूं जेके उछली रहियूं आहिनि, घरनि खे जेको तमामु घणो नुक़सानु थियो आहे। साईं, पर इंतजामिया ज़ाहिर थी आहे बरसात खां पोइ? न बिल्कुलु इंतजामिया त ज़ाहिर ई न आहे। हितां जा MPA MNA चेयरमैन साहब माना कंहिं बि शहर जी वार न लधी आहे। तलाउ ठहियो पियो आहे, न को ॿार बचो अची सघे, न की छा। 3 करोड़ साईं, भला कल बरसात पई आहे, को आयो आहे? साईं उहो त को आहे कोन। असां टाउन कमेटी जो त मिलण खां चेयरमैन असां अमजद रिंद साहब आहे जेको रिंद आहे, उहो त अॼु ताईं हेसि ताईं घुमण आयो। भला MPA MNA नज़र आयो? गाह करण विया लाइ केॾांहुं घुमनि त अॼु ताईं ज़ाहिर न थिया आहिनि। कल बरसात पई आहे नवाब वली मोहम्मद में, शहर जी मेन गली आहे जंहिंमें पाणी बीठो आहे। हिते इंतजामिया को माना कुझु न आहे असां वटि, पर तव्हां ग्राहक थो अचे असां वटि वॾी तकलीफ़ आहे। ॾिसो असां वटि हुकुमराननि जो इहो कमु ॾिसो, छा पाणी आहे, किथां अचूं किथां, जेॾी महिल अचूं था ओॾी महिल कपिड़ा पली थी वञनि निमाज़ लाइ। हीउ ॾिसो पाण तव्हां हालत ॾिसो छा आहे। जो हेतिरो पाणी पी वियो आहे, असां को ग्राहक अचण लाइ तयारु कोन्हे। ऐं उन खां पोइ हिन साइड मेन मस्जिद, मदरसो, स्कूल, थाणो सभु ऐं नेशनल हाईवे सां टच आहे। हर गुज़रंदड़ ऑफिसर ॾिसे थो। असां जेके वोट ॾिना उहे ख़बर न आहे कहिड़े पासे ॻाल्हि आहे। ख़ुदा महिरबानी करे असां ख़ुदकशियुनि खां बचायो वञे। तव्हांखे ॿुधाईंदो हलां, अधु कलाक जी बारिश सबबि मेन गिटी जेको आहे पाणी हेठि अची वई आहे ऐं जॾहिं त शहर जी मुख़्तलिफ़ गिटियूं पाणी हेठि अची इंतजामिया गाइब आहे। तव्हां ॾिसी रहिया आहियो नाज़रीन, अधु कलाक जी बारिश जेका इंतजाम जी पतवाकी करे छॾी आहे। ज़िला शहर नज़ीराबाद अॻूणो सदर असद जलदारी जो अबाणो ज़िलो आहे, पर अफ़सोस चवणो थो पए इंतजामिया जी जेका कारकर्दगी तव्हांजे साम्हूं आहे। सॼो शहर जेको आहे पाणी हेठि अची वियो आहे, पर इंतजामिया